जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन। जो जो सद्गुरु माऊली वंदून ज्ञान दिनो। सुंदर असो नानकी खंजेश दवा। भगवानेर ध्याने माईती आणि ध्यान करतानी तमनेन संतेर संगे माई कुजाणो, संतेरे विचारेती कुरेणो आणि संगत करो आचे की तो बढत बढत बढ जाय। संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाय। आचे लोकुर संगत को करणो? ए वातेर माई तमनेन हमारे सीताराम महाराज केन बताय। खरोखर म्हणजे हेलो। आज हमारे यमुनाबाई स्वर्गवास वेगी। सुंदर असो कार्यक्रम तम बेठे वेरेचो आणि सुसरे आवाजे माईती दोही भजन्यार भजन सांभळ रेचो, न गर्दा न करता, न अपमान करता, न एक शब्द मुंड्यांती बोलता। आणि हानूच भजन सांभळी जाय, म्हणजे ई हानू आसो टांडो लागच भजन सांभळेन। अन भजन वच। हमारे सीताराम महाराज को जो अब कती कती देख रे छा भजनेरो धिंगाणो वेजारो छ, पण आपण ये सांगवी तांडेर माई सुंदर असो कार्यक्रम जे जीवनी अधुरोच साधु संत परमात्मा कच, माणूस मरावे परंतु कीर्ती रूपे उरावे। मनक्या जन्मेन आणो काहीतरी कीर्ती करणो। आज हमारी याडी चलेगी। जो तम हम सुद्धा ये वो अठेन जाय वाळा छा करतानी भजने सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, जेतालाल महाराज की, दत्तात्रेय भगवान की, शिव शंकर भगवान की, प्रभु लिंबाजी महाराज की, गुरुदेव गोपीचंद महाराज की, गुरुदेव श्याम महाराज की, आज ज्ञानंद की। हा, करतानी संत ही संत बलिदान चलेगे। वा वा। ओ वातेती तमने हमने जाहीर छ। शाबास। પછી जीवन छ कसो? कसो रा? बेकरो हचुओ गो काय नी जीवन। ए छूट गो पुनाद काय नी रा। ए गोकरो हचुओ गो काय नी जीवन। वा रे वा। ए करता करविता भगवंता। तारे बिना हाले नी रे पता। बोल, बोल, बोल। ए भगवान। हा, बोला। अरे तारे बगर पिळो पान सुद्धा हालेरो पडेनी। वा, वा। तू करता करविता छी। शाबास। अरे तू जगेरो मालक छी। अरे वा। करता करविता भगवंता। वा, वा। ए तारे बिना हाले नी रे पता। वा भाई बोल। ए छूट गो पडा छूटे रे जीवना। अरे। करता करविता भगवंता। शाबास। तारे बिगर हाले नी झाडेरो पत्ता। प्रभु तार बिगर हाले वाळो छेनी। छेई रे भिया। करता करविता ऊ छ। शाबास। वर जर बलाणो आवे नी। हा। वर जर बलाणो आय, कबसीरच्या कबसी मजर काढे जन बलाणो जर आवगो नी। वा, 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 वा। हा, जल्ले जावच मनक्या ना। लोकेश बडा हबालोच बोल रो थो रे। शाबास। अन वचाणे परती उठन मुंडो धोयच बडा अन चा पिये टाइम पे माटी डगरगो के दस। हा, नेमका चले गो। नेमका चलो गो। वा, वा, वा। मरेर तो सेन छ। आवनी, आवनी। से मरे सारू आयचा। शाबास। रेन कोई कोनी आया था। हाई रा। सेन मरेर छ। वा, वा, वा। आणि से मरेवाळ छा। लिखणी बज केर वाट देखरो छी? पंचांगन कडायची काय आब? म आबज मरूनी। मै तो ना आबज मरे दुनी रे। कसेन? भरपूर कमाई करू छून, पच टिटवा दाबू छूं तार। घर बेसन खाणो नी मग। हानू छेनी विजू। हा। से मरेवाळ छा। वा, वा, वा। बराबर छ। शाबास। मरेर फक्त नंबर छ। हाव रे भिया। हा, नंबर आंग पास लागस। लागल, लागल, लागल। मार आंग तम जायो। शाबास। तमार लार लार म आयो। वा, वा, वा। नी तो मार पाली भरागी। हा। तमार आंग आंग म चल जाई। वा। मार लार लार तम आयो। कोनी, आबज मरानी रे आपण। कुकाई? भकम डोकरीन डोकरा पडेच नी। ओंदुर तेरवीर कार्यक्रम करिया जेर बादेम नंबर लागे आपणो। हानू छेनी। वा। 8 वाजता ती बेटेच लोक। बेटेच, बेटेच भिया। 1 वाजगेच। हा। अबे अतरा लोक बेटेच, काही लोक चले गे। चले गे। अबे अतरा लोक भजन सांभळ रे। सांभळ रे, सांभळ रे। का? का? येंदुन भजनेर छंद छ। छंद छ। येंदुन भजनेर आवड छ। आवडेवाळी जत्रा दिने वतरा फेडाव जो चारे दामू बेसन। तार काई आवड चालू 4 घंटा? हानू छेनी हो। हा। म्हणजे आवड लागच मनक्या। आवड लागच रे भिया। हा, आवड जर लागी नी, हा, तो भक्ती वे जाच। वच, वच, वच। करतानी मारो समजो लोकुन। शाबास। हमार सीताराम महाराज को जू। वा। दारू पियर छू तो कुणसो पियर छ? कुणसो महाराज? प्याला पियो हरि नाम का, किया करो लाल। शाबास। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल। वा। रामराव बापू पिगो। पिगो रा। जेता भाया पिगो। पिगो। सेवालाल महाराज पिगो। पिगो। करतानी जगेर माई नाम वेगो। वेगो, वेगो। शुद्ध बीज लागेच। लागल, लागल। शुद्ध बीजाच्या पोटी। फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोटान चोटी। खर वात छेनी? हा, भाई छाडी मार। हा, येरोज भाई छुया। समी सांजे जी केतो आरो छुया। हा, बा लाईव्ह येर। मारोज भाई छु। हा। लोकरो छे। छे, येरोज छुया। काई जबरी भाई वेवाळो छु काई? कोनी, उ डोकरी काई केरी जो, ओ यार बाई ना। हा। भाई छी, भाई छी काई, भाई छी काई। जना म केरोज भाई छ मारो। दुसरो कोण लबाड कशेन बोलू बा? हाव नी, हाव नी। अन माती लबाड वेई नी। हे कशेन वी? म लबाड बोलूच नी। हे अजिबात वेनी, रात्री 1 वाजगे असो कुणसो खरो बोलूच तू? म लबाडच बोलू नी। हे अजिबात बोले नी। आपण माळकरी मनक्या छा। अन पंढरपुरे वारकरी मनक्या लबाड कशेन बोलीस? आपणे ती लबाड वेई नी। हे अजिबात वेई नी। अन म लबाड बोलू नी। कसोच बोले नी। अन म जर लबाड बोल रो वियो। परभाती चारे दाणो ढोलकी वजाळो मर जाय। काई मरण देखनी महाराजेर जागे काई रोज भडा। हानू छेनी हो। हा। पण ई जलम दिनोच भगवान। दिनोच रा। करतानी कुचू केरी सारू। वा। खडा खोदेर छेनी। छेई, छेई। खडा जर खोदे नी। वा। ओ my आपण पडे बिगर रानी। रानी, रानी। करण कुचू केरी सारू खडा खोदो मत। हा, हा। केरी सारू भला विचार सोचो मत। वा, वा। केरी निंदा करो मत। करो मत। केरी वाते करो मत। शाबास। केरी चाडी लगा मत। लगा मत। गो करो आचो गो गायनी जीवन। जीवना पुरा गायनी रा। गो करो आचो गो गायनी जीवना। जीवना पुरा गायनी रा। केर छ रे बेटा बोरी, केर छ ई मारी। ए आंधारे भरे वाळा धन धन कुडी। बोल, बोल, बोल। ए बंदूकेरी गोळी हुके रे। ए केर छ रे बेटा बोरी, केर छ ई मारी। बोल, बोल। आंधारे भरे वाळा धन धन कुडी। बोल, बोल, बोल। हानू बंदूकेरी गोळी हुके नी जीवना। हा। हा, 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 हा। करतानी पामण आले छ आपण पामण। हा। हमार महाराज को जो, हमार सीताराम महाराज को जो पामण छा भेर। शाबास। पामण जर आया आपणे घर तो पामण व्यवस्था करा छा। व्यवस्था, व्यवस्था। अब हम आया, हमार व्यवस्था किदे, खायेन बसार दिने। हा। खायेन घाल दिने। वा, वा। पाणी परा दिने, चा परा दिने। शाबास। ओजी बोलो महाराज करतानी केरे जो पामणे व्यवस्था करा छा। हावनी, हावनी, हावनी। पामण आपणे घर आये तो वन खरावा छा, परावा छा, माछळी काई, बोटी काई, बायलर काई, कुकडी काई। वा, वा। वना वना खरावा छा, वो पामणेन माईर घरेम सवारा छा। माईर घरे। गादी प। गादी। माईर घरेम सवारा छा पामणेन। उचेती फॅन। उचेती फॅन। वा, वडेन रग। वडेन रग। परभाती वटाडा छा। परभाती वटाडा धोरावचा। मुंडो धोरावचा। मुंडो धोरावचा। नाश्ता करावचा। नाश्ता करावचा। फाटा ताणू छोडीन जावचा। ओ सांगवी फाटा ताणू छोडीन जावचा। आजू काचा। आजू काचा। भिया। भिया। तार नंबर देजो। तार नंबर देजो। दररोज फोनेम बोलतो जो। दररोज फोनेम बोलतो जो। 4-8 दनेम आतो जो। 4-8 दनेम आतो जो। पामणचारी खातो जो। पामणचारी खातो जो। अन हमेन नी बलातो। अन हमेन नी बलातो जो। केन? केन? पामणो आचो रिदो तो। पामणो आचो रिदो तो। ऊच पामणो। ऊच पामणो। पिलेन जर रातोणा गोदडी भिंजा नाको तो। लोक नंबर लचे गो। नंबर? हे गोदडी सगळ फेकावच। ले जाओ भली हमार गोदडी भी। करतानी पामण सारा आपण। हा। हा, वो कोरेर पामण आयचा। आयचा। बस पामणेन या रे जावा। शाबास। अन पामणेन या चले जावा। जावा, जावा। काई आयवाळ सुप केरी सरू खडा खोदो मत। हा, हा। का केरो छु म? का मारा? घडी जगोण बात केरो छु तमनेन म। आप काय अडचण आवगी? नोकरीन जो मनक्या लागच। हा। दिमाग मातोच होर कर। करतानी मास्तर बनोच। बनच, बनच। मातोच करतानी इंजिनियर बनोच। बनच। हो। हा। मातोच करतानी डॉक्टर बनोच। बनोच। दिमाग छ ओर कन। हा। हा। तूच का महाराज बनगो? हानू छेनी हो। हा? म तो वकील रेवाळ रो आज। हा। ST आरक्षण जर मळगो नी। हा। वकील हूँ छु म वकील। महाराज वकील रेवाळ रो। हा। महाराज हे शिक्षण भक्कम वे मेलो छ। हे शिक्षण खूप वे मेलो छ मारो। हा। BA pass छु म। BA pass. काई भजन न बोल रो के तम? कुण शाळाम शिको? कुणी शाळा शिक? शाळा नाम कनी रे? हा? हिमायतनगर शिकणो चालू छ मार हुतात्मा मा। हा। मालम छे? कुणसा महात्मा? हुतात्मा। हुतात्मा। हा। महाविद्यालय। हावनी, हावनी। हा, ओ शाळा। BA वेगो, BA। BA वेगो मा। ई आरक्षण जर मळगो। ई ST आरक्षण जर मळगो। महाराज वकील। म वकील। तू वकील। म वकील। ई छोरा पोलीस। ई गोल्या। गोल्या तो मळक मळक हसत। महाराष्ट्र पोलीस। हा। म वकील। हा, तू वकील। हा। ई पोलीस। ई पोलीस। ई चोर। चोरेन शोभा दच नी। एरसाम देखो चिनी चोरच दकावची। काई मत करे। हा। मामा छ रे, मामा। हा, तू वकील। म वकील। ई पोलीस। ई पोलीस। ई चोर। ई चोरी करेवाळ र। हा। ई पकडेवाळ र। ई पकडेवाळ र। तू केस लढेवाळ तो। म केस लढेवाळ तो। म अदालतेम बेसन ऑर्डर ऑर्डर करेवाळ तो। जेज रेवाळ तो नी वेंडो म। हे ओतरे फायनल मार देवाळ तो म प्रोटीन जैसे। का केरो छु म? का? करतानी? हा? पूछच भेन? पूछच, पूछच रे भिया। करतानी मोटपण करेर छेनी। हे डेअरिंग न करणो। हा, डोकरा जकोण देखनी नानक्याती मोटो किदो छोरान, नोकरीन लगाड दिनो। लगाड दिनो। नोकरीन लगाड दिनो। हा। याडी नोकरीन लगाड दिनी, डोकरा मरगो, याडी रेगी। रेगी। याडी रेगी, पण याडी रेगी, याडी सेवा छोरा किदो, किदो। छोरा नानक्याती मोटो वेजायर बाद जकोण, छोरा जकोण वाया कर लिदो। वाया कर लिदो। हा, वाया कर लिदो, जकोण कर लिदो, छोरी आ, डोकरी आ, दनेती दन, दनेती दन, बुड वेगी। हावनी, हावनी। डोकरी थुके लाग। वा, वा। डोकरी बेडका काढे लाग। पण बोडीन सैन वेरो कोनी आबेर। शाबास। क्वालिफाईड जमानो वेगो, इंटरव्यू वेगो लोक। मॉडर्न जमानो वेगो। मॉडर्न जमानो वेगो। इंग्लिश बोल रे साब। English, English. अब लारे जमानो रेगो कोनी अब। हा। डोकरी थुकरी जकोण बोडीन सैन वेरो कोनी। वेरो कोनी। डायरेक्ट छोरान केरी छ, ए, तारी टपारो फेक द केरी छ। हा, फेक द। केरी छ खानू? हाव कनी दादी? केरी छ नी? बराबर केरी छ, चुकीर बोल रो छु, काई खरो छ? हा। डायरेक्ट केरी छ। डायरेक्ट। तारी भीतेन भीतेन पकडन सारी हारोघार करी छ कच। हा वा। ई मन पटियाळो छे कच, ले जान टपारो फेक कच तारी। फेक, फेक। हुंडा लेन आई छु कच, 7 लाख, 8 लाख रुपया हुंडा लिदी छु कच। शाबास। छोरा के लागो, भेंडी। भेंडी। तारी याडी काई, मारी याडी काई रे, नी कतराक दन बचेवाळ छ कोनी, कोनी, मन पटेवाळो छे भेन। हा वा। अब दने दन, दने दन, दने दन वात जारी। जारी। डोकरी जकोण मस्त खावा, मस्त र, पण बाई बोडीन सैन व कोनी, बोडी काई किदी, ओर याडीन जान लियाई। लियाई। म्हणजे ओर बाप मरगो, डोकरीन रकाळी दी। हा। मारी याडीन तारी पलरच के तानी दोई समजण समजण पलर। पलर। दोई समजण समजण वाते कर, दोई वेन बेटर, पण समजण काई किदी। हा। आतानी जकोण छोरीन शिका नाकी, बेटा। बेटा। तमार घरे माई क लागो एक तार माट जमाई छ। हा। एक तू छी। वा। एक म छु। शाबास। आणि एक तार सासू छ। हा। तू काई कर, पण तार सासू काटो काढायला लगाड द। हा। हा, तार सासू काटो काढायला लगाड दिने तो आपण तिन्ही मा बेटा राचा क लागो, मस्त खालेन मस्त पडरूच क ला एकली। वा। ई के लाग हावनी या क लागो, तू की जकोण वात खर छ। शाबास। छोरा ड्युटी ती आयो। वा। आणि ड्युटी ती आतानी के लाग छोरान बाई म्हणजे, ए, ए। आज क लागो ये घरेर माई तारी याडी रेणो। हा। नी तो मन मारी याडी रेणो क ला। रेणो। छोरा के ला काई वेगो? वा। मन काई मालम छे, एक तो ये घरेम तारी याडी रेणो। रेणो। नी तो मन मारी याडी रेणो, पण वेगो काई? कतो सही। जनाती मारी याडीन लाई छी वतनेती तारी याडी कदी काळ आचो देखेनी क ला। देखेनी, देखेनी। छोरा विचार किदो, मार सासून लाय वतनेती मारी याडी काळ भूर पडगीच क लागो। वा। एन तो बोलेच नी, पण कारण तरी काई वेगो, काई छे क लागो, तारी याडीन कधीतरी आज मार म्हणजे मार। मार। ठीक छे क लागो, म मार याडीन मारू छु, पण तू जातानी तुरीर छोला लिया क ला खेतेन, जो तारी याडीन लेजोन तुरीर छोला लिया क लागो। वा। दे, दे द। हा। साहेबराव सीताराम चव्हाण, इंदू सामती 51 रुपया। कुणसो? हा, लुचू, लुचू। या आतरी वात के दे मनो रेज गोच काई? हा, कोनी, ले लुचू आप। विश्वनाथ भिया एकच रे गोचू। 51 रुपया जना, पण 100 रुपया दिनो, आबा 51 दिनोच। वाह। हा, मस्त दिनोच बिचारो, पण ओर काई भजन लिदो कोणती। बोलणी पचनी तर डोळी ती। जो क लागो छोला ताळीन ले, जो क लागो छोला का फळी लिया कला तुरी। वाह। छरा दिमाग र मातो र कना। हा। नोकरी वाळो र नी। नोकरी वाळो र। याडी कन चलो गो। तारण्या थोडाई र। आणि याडीन के दिनो। हा। या। या। कुई कर। कुई कर। काई कर। काई कर। आज क लागो एक बाटी जागे खणकीच खो। हा, खो मत, डळीच खाले नी क लागो। बोटी रांधी। एक बाटी जागे खणकीच खो। खो। अन खणकीच खालेन ताणी क लागो पहिलो पहिलो उठ। वाह। अन मार सासूर बाज गाठ क लागो। गाठ क लागो। मार सासूर बाजेप तू सोगी। शाबास। म शळा भर नाकूच क लागो। हा। ई के, याडी के लाग बेटा, काय हो गो? काय छे बातेम क्यू क लागो? परबाती क्यू? पण तू मार सासूर बाजेप सो। हा, नजर सुती। डोकरी काई कीदी? वाह। मस्त बाई मनके, बोडी स्वयंपाक कर नाकी। हा। डोकरी एक बाटी खार खणकी खाल दी। खाल दी। जाताणी समदणे बाजेप जान सोगी। सोगी। ये दोई वाते कर री। हा। नी बेटा। हा। तार जमेन कीची क तू? गजब, गजब। नी बेटा। तार जमेन कीची क? थाम नी पण तू। मग काय करू ते? नी बेटा, कीची क? या। हा। 10 वाजगे, 10:30 वाजगे, सो कला मार जमाईन, मग तार जमाईन के दिनी चु क लागो मार घरे वाळेन, तू सो जो क लागो। ई उठी। उठी। काय बटाडू कला समदणे ना? हा, हा। सुती सोय द क लागो। रातेरच पामणी छ। सोगी, रातेरच पामणी छ क लागो। हा। रातेर 12 वाजता बाई मनक्या मालकेन वटाडी, देख, लोकू सारू खडा खोदे, काय वचा? काय वच? ए, हा। तोन काय किती क लागो? वाह। तार याडी नंदीम लेजान वेराया करन कीचु क लागो। हावनी। तार याडी सुती वेरीच पोटली बांध क लागो। शाबास। निंदे माईती उठन को मते मांदी। मत, मत। मते मत। मत। फेक मते, फेक मत, कतराक दन रे कोनी, फेक नी तो परबाती म चाली कला। चाली। मन मालम। हा। मार याडी अदला बदला करमेली छे। छे। ई काई किदो, सासुर पोटली बांधो। बांधो। सासुर पोटली बांधन गच फेको। हा। पोताम भरो। हा, हुई करे दिनो कोनी, पुई करे दिनो कोनी। वन हूँ। हा? अन बाईन केरो, कतेज फेकू कला, कती मती फेके, पाणी मेरा कला ले। हा। समुद्र म चल जाणो कला को बेटी। हा, ऊ फेकेन चलो गो। चले गो। अब 4 वाजगे क लागो, मई कैसेन काई करू क लागो, दसेक घटी पिरा, दसेक जार पीस नाकू क लागो, जार पीस नाकू। अन जार पीस नाकू करतानी दसेक जार पीसरी, अन गठी पिरा जगोन गीत बोल री। वा, वा। जोरेन गीत बोल री। हा, वा। अन काई केरी? काई रा? दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। वा, वा। दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। ए, दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। वा, वा। दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। वा। दळंदळी ते जोरात ग, सासूबाई गेली पुरात। हो, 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 हो। छोरा फेक फाकन आयो। आयो। फेक फाकन आयो। वा। अन छोरा पूछे लागो, हा। हा। येन केन येर खटलेन। हा। हमारे लक्ष्मीबाई बळीराम राठोड ये समती 50 रुपयार बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। हा, छोरा पूछे लागो। शाबास। ए रेंडी। हवा। रातेर 4 वाजले तन काई गाणं गीत बोल री छी कला तू? वा। अन काई काम करीस, काई छे कला, जार कला को फेर री छू कला को। हा, दाळ पीस री छू कला। अन गीत बोल री छू कला को। हाव नी, हाव नी। दळणदळी ते जोरात ग न सासूबाई गेली पुरात गीत छ कला को। वा। हा, छोरान रिस आई। आई। मारी याडीन फेक दिनो करन केरी कला कोई। हा, हा। ई केरो म गीत बोलू काई कला। बोल नी। बाई मनक्या केरी, तू बोल, म सांभळू छू, म बोलू छू, तू सांभळ। तू बोल, म बोलू छू, म बोलू छू, तू सांभळ। ई चौकटे हात मेलो। मेलो। अन वरतीच को। काई कोई? काई रा? बडे हुलासेती को छोरा। को, को। अन काई को? वा। दळणदळी ते जोरात गया पटियाची माय घरात। वा। दळणदळी ते जोरात गया पटियाची माय घरात। दळणदळी ते जोरात गया पटियाची माय घरात। दळणदळी ते जोरात गया पटियाची माय घरात। ए, दळणदळी ते जोरात गया पटिया। ई घटी पिसती पिसती बंद कीदी नी। हा। कोण पूछी नी है? हनु काय बोल रोच? हनु काय बोल रोच कला? कोनी है? हा? गानाच कला, गाना। गीतच कला। कोनी, कोनी। हा। काई न काई वेगो। कती तरी घोळ वेगो। घटी परती उठी। घरे बाजेन जाताणी देखी। गोदडी काढी तो एर सासू बोकेस मुंडर। वाक, वाक। याडी मरिये, तू तो मारी याडीन फेकी आये। जना मन तू की जना म फेको छू कला। हा, तू कीजे बाजेन वटाय कला। तू कीजे बाजेन वटाय कला। वा। याडी कतेसी फेकोय, याडी कतेसी फेकोय, तारी याडी तो अरबी समुद्रे लगस पुची। पुचगी। करण कूचू अरबी समुद्रे लगस पुचगी, करण कूचू लोकू सारू खडा खोदे। छेई रा। लोकू सारू जर खडा खोदे। वा। लोकूर डोकरी विचार जर किदे तो आपण डोकरी विचार कराळो बेटो धेर मालक। वा, वा। हा। हा, वा। लोकूर सासून जर बोलिया तो आपणी याडीन बोलेवाळ छे मुंडिया। शाबास। करताणी कूचू विचारेती वागा वडा, जिंदगी पुन्हा पुन्हा छेनी। छेई, छेई रा। ई जिंदगी अनमोल दिनोच भगवान। हा। सुंदर दिनोच भगवान। वा, वा, वा। ये निमित्तेपणेती रकाडा। हा। हमारे सीताराम महाराज कूचू, भाई बेने प्रिया विश्वास, भाई बेने प्रेम रकाडा। वा। आये जलमेन पोवरान जाळो। वा, वा। आये जलमेन पोवरान जाळो रे गोरा माटी। जय सेवालाल। बोल रे गोरा माटी, जय सेवालाल, बोल रे गोरा माटी, जय सेवालाल, बोल। हमारे लक्ष्मण भागोजी चव्हाण, ए चव्हाण साहेबे सामती हमनेन 101 रुपयार बहुमान छ। सेवादास महाराजेरो आशीर्वाद छ आणि विश्वनाथ भियारो ई भजन छ। आये जलमेन पोवरान जाळो रे। आये जलमेन पोवरान जाळो रे गोरा माटी। जय सेवालाल। बोलो रे गोरा माटी। अरे वा। जय सेवालाल, बोलो रे गोरा माटी। शाबास। जय सेवालाल, बोल। अरे विश्वनाथ वोई चव्हाण। हमारे अनुबाई रावसाहेब चव्हाण, इंदू सामती हमनेन 51 रुपयार बहुमान छ। विश्वनाथ वोई चव्हाण। 51 रुपया दिनो रे बहुमान। आयो रामराव बापू गोर समाजेमा। आयो रामराव बापू गोर समाजेमा। सारी समाजेना दूर कराना। जय हो। सारी समाजेना दूर कराना, कराना। सारी समाजेना दूर कराना। आये जलमेन पोवारन जाणो रे। आये जलमेन पोवारन जाणो रे। गोरा माटी, जय सेवालाल, बोलो रे गोरा माटी। शाबास। जय सेवालाल, बोलो रे गोरा माटी। शाबास। जय सेवालाल, बोलो। अरे रामराव बापू सरीको मनक्या तमने न हमने मळणो मुश्किल छ आज भी। वाह। ये काळेर माई रामराव बापू एक भगवान र, रामराव बापू एक डॉक्टर र, रामराव बापू एक तमार हमार गोरमाटी शान र। शाबास। नी तो ऊ संत। वाह। अरे मळ जाब। हा, हा। जना वेतो जना लोक लिदे कोनी। वाह, वाह। यार ती पस्तारे जाव। आब महाराज भक्कम से गली गली फररे छो पुंगी वजावा। शाबास। पुंगी वजावा गली गली फररे, दो पेरा आव, दो पेरा। हा, दो पेरा आव छो। कोई रेनी तांडेम, डोकरी डोकरा र जना आव छो। तमार सामू आयच? तमार सामू आयच? कोनी, आपण आवे तो वही दी तीन दन फेरी रे छो। वावच नी, वो मांगच वो, अनोंदर पुंगी वजावच। वजा, वजा। पुंगी वजान कच वो। शाबास। डोकरी दकागी तो डोकरीन कच वो। हा बा। तुझ्या घरामध्ये ग बाई। तम परबाती मांगो, तमने दच लोक। हा, तू थैली पकडी लार लार। अबे मारा चक्कर डिमांड बढत हमार। कोनी, तार पुंगी वस वाजरी छ। हा। हा। हमारे विश्वनाथ विठ्ठल चव्हाण 51 रुपयार बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। कोनी, अंदर पुंगी वस वाजरी छ नी? हा। हा। हानु वजावच, वजावच, वजी कच। हा बा। तुला दोन मुलं हाय ग बाई। कोनी पोलीस साहेबेन आवड कोनी पोलीस? हा। हा। मुंबई पोलीस। हावनी। हिशोबशी रो पकड जाय। हा? पकडले जाय। हा, मग काय करू तुला? हिशोबशी रो पकडले जाय। हावनी। काय वेनी जेलेम जाला वाव करू करानी। वोच संत। हा। ऊ वेतो भगवान। शाबास। हा, ऊ वेतो देव। देव। अबे छ काई? वजी कुछ। हा। मला लई दूर जायचं हाय ग बाई। नवनाथ आवगे बा सांगी तांडे। हा। याडी नवनाथ आवगे तमार तांडे माई। एक नवनाथ, एक सगळनाथ, एक सातनाथ, बेटो छोनाथ। नव, का केला छु म? का? रामराव बापू सरीको भगवान तमने न हमने मळणो मुश्किल छ बाबा। आहा। का? का? देखे न गोखे ना वेतो एकलो। देखे न गोखे ना वेतो एकलो। आयो रामराव बापू किम चले गो। आयो रामराव बापू किम चले गो डगला गो। आयो रामराव बापू किम चले गो। अरे तारो समाजेन केरे भरोसे प मेलगो। तारे समाजेन केरे भरोसे प मेलगो। अरे पोवरागडेन तू अधुरो करगो। वाह। आये जलमेन पोवारान जाणो रे। आये जलमेन पोवारान जाणो रे गोरमाटी। करतानी हमारी यमुना याडी चलगी। आज ओ वैकुंठेन जातानी बेसगी छ। हमारी याडीन तीन बेटी छ, दी भाई छ। हमार कंटीराम भिया, देवीदास भिया, तमनेन वंदन करू छु। शे मळिये तमनेन, पण तमारी याडीरो प्रेम मळेनी। हमार सीताराम महाराज कोजू। आज हमार सीताराम महाराज कोजू खरोखर भेनेन वळखते रो, भेनेन बोलते रो, भेनेती प्रेम देते रो। अरे भाई जर 500 रुपयार कोनी 200 रुपयार साडी जरी भेनेन दरायो, वाह। तो भाई भेने जर बाई मनक्या दी तीन जाग भळगी, तो 200 रुपयार साडीन जकोण कमीत कमी 500 रुपयार, 600 रुपयार साडी कच रे, भेन लबाड कोनी, भेन अतिथि दुखणी छ। वाह, वाह। ए जगेर माई तीन वस्तु खूब गरीब छ रे बाबा। छ रे, छ। पेले नंबरेर गरीबी धरती माता, दूसरे नंबरेर गरीब गौ माता, तीसरे नंबरेर गरीबी दे हमारी बेटी। वाह। हमारी भेना। अरे लंगडेन दे दो, आंधळेन दे दो, पिधा